सिंध जे अॻूणे वॾे वज़ीर काइम अली शाह जी न्याणी डॉक्टर निगहत शाह बाबति सूबाई काबीना जे फ़ैसिले, यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स खाते जे ख़त ऐं पाकिस्तान मेडिकल एंड डेंटल काउंसिल जी पॉलिसी में कुछ अहम कानूनी ऐं इंतज़ामी सवाल साम्हूं अची रहिया आहिनि, जिन्हां सिंध मेडिकल यूनिवर्सिटी जी प्रोफेसर डॉक्टर निगहत शाह जी रिटायरमेंट जी तारीख़ 12 अगस्त 2026 ॿुधाई पई वञे। रिटायरमेंट खां सिर्फ़ हिकु ॾींहुं अॻु यानी 11 अगस्त ते खेसि वधीक 3 सालनि लाइ प्रोफेसर तौरु रखण बाबति फौरी कार्रवाई लाइ यूनिवर्सिटी इंतज़ामिया खे हिदायत कई पई। डॉक्टर निगहत शाह अॻूणे वॾे वज़ीर काइम अली शाह जी न्याणी आहे ऐं दस्तियाब रिकॉर्ड मूजिब हू जिन्हां सिंध मेडिकल यूनिवर्सिटी में प्रोफेसर, हेड ऑफ डिपार्टमेंट ऐं प्रो वाइस चांसलर तौरु फर्ज़ अंजाम ॾेई रही आहे। ख़ाबरू इदारनि जे रिपोर्ट्स मूजिब काबीना डॉक्टर निगहत शाह खे कंसिडर करण लाइ 3 सालनि लाइ प्रोफेसर मुक़रर करण जी हिदायत कई, यानी शुरूआती लफ़्ज़नि मूजिब मामलो गौर करण लाइ हो। इन जा सबब वसी तर अवामी मफ़ाद, ख़ासि तिबी ख़िदमतुनि जो तसलसल, एकेडमिक लीडरशिप, पोस्ट ग्रेजुएट मेडिकल तालीम, तहक़ीक़, जिद्दत ऐं इदारे जे मयार खे बरक़रार रखण ॿुधाया विया। पर सवाल हितां खां शुरू थिए थो, कंसिडर खां वठी इमीडिएट एक्शन ताईं। सिंध काबीना जे फ़ैसिले खां पोइ यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स खाते जे सेक्रेटरी अब्बास बलोच पारां ख़त जारी कयो वियो। दी न्यूज़ जी रिपोर्ट मूजिब ख़त में वाइस चांसलर खे डॉक्टर निगहत शाह जे 3 सालनि लाइ प्रोफेसर तौरु मुक़ररी लाइ इमीडिएट नेसेसरी एक्शन वठण जी हिदायत कई वई। इन सां गॾु काबीना जे फ़ैसिले ते बिना देर अमल दरामद ऐं कार्रवाई जी रिपोर्ट खाते खे मोकिलण लाइ बि चयो वियो। यानी हिते बुनियादी सवाल इहो पैदा थिए थो, काबीना जो लफ़्ज़ कंसिडर हो त पोइ खाते जे ख़त में फौरी कार्रवाई ऐं अमल जी हिदायत कहिड़ी बुनियाद ते कई वई। डॉक्टर निगहत शाह जी ॿीहर मुक़ररी लाइ PMDC जे 19 मई 2026 वारे नोटिफिकेशन खे बुनियाद बणायो वियो आहे। नोटिफिकेशन तहत PMDC रिटायर्ड फैकल्टी खे मख़सूस हालतुनि में कॉन्ट्रैक्ट ते ॿीहर रखण जी इजाज़त ॾिए थो। पर अहम ॻाल्हि इहा आहे त PMDC पाण उन इजाज़त खे इनेबलिंग इन नेचर करार ॾिनो, यानी उहा इजाज़त कंहिं यूनिवर्सिटी खे पाबंद नथी करे त हू हर रिटायर्ड उस्ताद खे लाज़मी तौरु ॿीहर मुक़रर करे। इदारो पंहिंजी ज़रूरत, लाॻापियल कानून, स्टेटस, रूल्स ऐं दस्तियाब वसीलनि खे नज़र में रखंदे फ़ैसिलो करे सघे थो। PMDC मूजिब लाॻापियल इदारो पंहिंजी ज़रूरत, क़ाइदनि, ज़ाब्तनि ऐं दस्तियाब वसीलनि खे नज़र में रखंदे पाण फ़ैसिलो करण जो मजाज़ आहे। नोटिफिकेशन में इहो बि वाज़े कयो वियो त रिटायर्ड फैकल्टी जे कॉन्ट्रैक्ट ते मुक़ररी सां मुस्तक़िल मुलाज़मत, सीनियरिटी या मुस्तक़िल इंज़माम जो को हक़ पैदा न थींदो। हाणे मामिलो जिन्हां सिंध मेडिकल यूनिवर्सिटी जे पंहिंजे कानूनी ढांचे ॾांहुं अचे थो। जिन्हां सिंध मेडिकल यूनिवर्सिटी एक्ट मूजिब आम यूनिवर्सिटी टीचर ऐं BS 17 या उन खां मथे जे मुलाज़मनि जी मुक़ररी में सिंडिकेट जो अहम किरदारु आहे। कानूनी ढांचो बुनियादी तौरु सिलेक्शन बोर्ड, तजवीज़ुनि, सिंडिकेट ऐं मुक़ररी ते ॿधलु आहे। सिलेक्शन बोर्ड प्रोफेसर ऐं एसोसिएट प्रोफेसर जे उहिदनि लाइ उम्मीदवारनि ते गौर करे मुनासिब नाला सिंडिकेट खे सिफारिश करे थो। यानी आम प्रोफेसर जी मुक़ररी लाइ सिलेक्शन बोर्ड ऐं सिंडिकेट ॿिन्ही जो किरदारु कानून में वाज़े आहे। पर ही नई मुक़ररी आहे ऐं इहो ई इन मामले जो सभ खां अहम कानूनी नुक़्तो आहे। डॉक्टर निगहत शाह जो केस जेकॾहिं नए प्रोफेसर तौरु मुक़ररी आहे त सिलेक्शन बोर्ड ऐं सिंडिकेट वारो आम कानूनी तरीक़ो अहम थी वञे थो। पर जेकॾहिं उनखे रिटायरमेंट खां पोइ कॉन्ट्रैक्चुअल रीएम्प्लॉयमेंट करार ॾिनो वञे थो त पोइ सवाल पैदा थिए थो त जिन्हां सिंध मेडिकल यूनिवर्सिटी जे एडॉप्टेड पॉलिसी ऐं स्टेट्यूट्स तहत उन लाइ कहिड़ो मख़सूस तरीक़ो मौजूदु आहे। यानी MPDC इजाज़त ॾिए थो त रिटायर्ड फैकल्टी खे रखियो वञे, पर केरु रखंदो, कहिड़े फॉर्म जी मंज़ूरी सां रखंदो? सिलेक्शन बोर्ड जी सिफारिश ज़रूरी आहे या न? सिंडिकेट जी मंज़ूरी वरिती वेंदी या न? इहे सवाल अञा दस्तावेज़ी तौरु मुकमल तौरु वाज़े थियणा आहिनि। हिन मामले में हिकु ॿियो अहम दस्तावेज़ी इशारो JMCU सेनेट सां लाॻापियल आहे। JSMU कम्युनिकेशन जी मौजूदा मवाद मूजिब यूनिवर्सिटी जी सेनेट PMDC जे रिटायर्ड फैकल्टी नोटिफिकेशन खे अडॉप्ट कयो आहे। इन ई मवाद में इहो बि वाज़े कयो वियो आहे त रिटायर्ड फैकल्टी खे ॿीहर रखण सां जूनियर फैकल्टी जी प्रमोशन प्रोस्पेक्टस मुतासिर न थियणु घुरिजे। हाणे अहम सवाल इहो आहे, सेनेट जॾहिं PMDC पॉलिसी अडॉप्ट कई त छा इन सां गॾु JSMU में रीएम्प्लॉयमेंट जो को मख़सूस तरीक़ेकार बि मंज़ूर कयो वियो हो ऐं छा डॉक्टर निगहत शाह जे केस में इहो तरीक़ेकार मुकमल कयो वियो? हिन मामले जो ॿियो अहम पासो यूनिवर्सिटी जे एसोसिएट प्रोफेसर्स जी प्रमोशन प्रोस्पेक्टस सां लाॻापियल आहे। दस्तियाब रिकॉर्ड मूजिब एसोसिएट प्रोफेसर डॉक्टर शाज़िया नसीर, डॉक्टर नसरीन फातिमा, डॉक्टर सबा ख़ान ऐं डॉक्टर इरम मजीद जा नाला साम्हूं अची रहिया आहिनि। पर हिते हिकु अहम फ़र्क़ु रखणु ज़रूरी आहे। सिर्फ़ रिटायर्ड प्रोफेसर खे कॉन्ट्रैक्ट ते रखण सां कंहिं एसोसिएट प्रोफेसर जी सीनियरिटी
पाण मुरादो ख़त्म या तब्दील नथी थिए। अलबत्ता जेकॾहिं प्रोफेसर जी पोस्ट वैकेंसी या सिलेक्शन प्रोसेस ते असर पवे त एसोसिएट प्रोफेसर जी तरक्की जा मौक़िया या सिलेक्शन ट्रेंड मुतासिर थियण जो इम्कान थी सघे थो। हिन सॼे मामले में हाणे बुनियादी सवाल ही आहिनि, छा डॉक्टर निगत शाह जे 3 सालनि वारी मुक़ररी खे नई अपॉइंटमेंट सम्झियो वेंदो या रिटायर्ड फैकल्टी जे कॉन्ट्रेक्चुअल रीएम्प्लॉयमेंट? जेकॾहिं रीएम्प्लॉयमेंट आहे त JSMU जे कहिड़े स्टैट्यूट या रूल तहत उहा मुक़ररी थींदी? छा सिलेक्शन बोर्ड जी सिफारिश वरिती वई? छा सिंडिकेट इन मुक़ररी जी मंज़ूरी ॾिनी? काबीना जो असुल फ़ैसिलो सिर्फ़ कंसीडर हो त पोइ यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स खाते जे ख़त में इमीडिएट नेसेसरी एक्शन छो लिखियो वियो? छा इन मुक़ररी सां एसोसिएट प्रोफेसर्स जी प्रमोशन प्रोस्पेक्टस या प्रोफेसर लेवल सिलेक्शन मुतासिर थींदी? छा कंहिं एसोसिएट प्रोफेसर पारां बाक़ाइदा लिखत में एतराज़ दाख़िल कयो वियो आहे? PMDC रिटायर्ड फैकल्टी खे ॿीहर रखण लाइ रेगुलेटरी इजाज़त ॾिए थो, पर उहा इजाज़त इनेबलिंग इन नेचर आहे, यानी कंहिं मख़सूस फ़र्द जी मुक़ररी जो लाज़मी हुकुम नाहे। ॿिए तरफ़ JSMU एक्ट आम प्रोफेसर अपॉइंटमेंट्स लाइ सिलेक्शन बोर्ड ऐं सिंडिकेट जो वाज़े कानूनी फ्रेमवर्क फ़राहम करे थो। इन ई करे डॉक्टर निगत शाह जे 3 सालनि वारी ॿीहर मुक़ररी बाबति असुल सवाल इहो नाहे त PMDC रिटायर्ड प्रोफेसर खे रखण जी इजाज़त ॾिनी या न। असुल सवाल इहो आहे JSMU जे पंहिंजे कानून, स्टैट्यूट्स ऐं सेनेट पारां एडॉप्टेड पॉलिसी तहत डॉक्टर निगत शाह जी ॿीहर मुक़ररी जो लाज़मी इदारती अमल मुकम्मल कयो वियो या न? सिंध काबीना जे कंसीडर वारे फ़ैसिले खे यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स खाते जे ख़त ज़रिए अमली तौर ते फ़ौरी मुक़ररी जी हिदायत में तब्दील करण जो कानूनी बुनियाद छा आहे? ही मामलो हाणे सिर्फ़ हिकु प्रोफेसर जी ॿीहर मुक़ररी जो न, पर यूनिवर्सिटी जे स्टैट्यूटरी ऑटोनॉमी, अपॉइंटमेंट प्रोसीजर ऐं जूनियर फैकल्टी जे प्रमोशन राइट्स जो बि सवाल बणिजी वियो आहे।